अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, वेलकम टू अवर उर्दू चैनल उर्दू दर्स अदब। बच्चों, आज की क्लास में हम पढ़ेंगे सबक नंबर 9, जिसका नाम है रिपोर्टास। ये एक नर्सरी सिन्फ है, दर्जा 12वीं का ये चैप्टर हम पढ़ रहे हैं। आइए नज़र डालते हैं कि रिपोर्टास क्या है। रिपोर्टास को अंग्रेज़ी में रिपोर्टेज कहते हैं। जैसा कि आप सब नाम से ही समझ रहे होंगे, रिपोर्टिंग का मतलब ही होता है कि ख़बरों को इधर से उधर करके पहुंचाना, एक जगह से इकट्ठा करके दूसरी जगह तक ले जाना, है ना। तो ये चीज़ें रिपोर्टिंग कहलाती है, चाहे वो कोई फ़र्द करे, चाहे किसी अखबार के ज़रिए या किसी भी चीज़ के ज़रिए की जाए तो रिपोर्टिंग कहलाता है। तो ये रिपोर्टेज से ही बना हुआ है। रिपोर्ट के लुग़वी मायने रुदाद या ख़बर के हैं। रुदाद भी फ़हरिस्त को कहा जाता है, जो ख़बरों की फ़हरिस्त होती है उसको रुदाद कहते हैं। ख़ास तौर पर आवाम के सामने किसी चीज़ या वाक़ये के बारे में बयान देना, इत्तला देना। आवाम के सामने यानी दूसरे लोगों के सामने, जो आम लोग हैं, जो जनता है, उसके सामने किसी भी चीज़ के बारे में या किसी भी वाक़ये के बारे में कोई हम बयान दे दें या कोई इत्तला दे दें, इसको हम क्या कहते हैं? रिपोर्टास। रिपोर्टास भी एक रुदाद और इत्तला नामा ही होता है, लेकिन इसकी हैसियत एक अदबी सिन्फ की है। अदबी सिन्फ के एतबार से रिपोर्टास को तासुराती रुदाद का नाम दिया जाता है। रिपोर्टास में किसी तकरीब या अदबी कॉन्फ्रेंस या मुज़ाकरे या जलसे की कार्रवाई की रुदाद बयान की जाती है। रिपोर्टास का मकसद सिर्फ़ इत्तला या ख़बर देना नहीं होता। समझ में आया बच्चों कि इसका मकसद सिर्फ़ इत्तला देना या ख़बर देना नहीं होता, क्योंकि ख़बर या इत्तला के इल्म के बाद फिर इसमें कोई दिलचस्पी कायम नहीं रहती, वो जल्द ही बासी या बेमसरफ़ सी चीज़ में बदल जाती है। रिपोर्टास लिखने वाले के लिए ज़रूरी होता है कि वो तख्लीकी मिजाज भी रखता हो, यानी उसमें कोई भी चीज़ को लिखने के लिए, बताने के लिए, उसमें नई चीज़ें पैदा करने की सलाहियत भी हो। अगर वो सहाफ़ी है, सहाफ़ी मतलब पत्रकार या रिपोर्टर, अगर वो रिपोर्टर है तो उसमें कोई ख़बर को अफसाना बनाने की अहलियत होना चाहिए, यानी वो उसके अंदर ये काबिलियत होना चाहिए कि वो उसको अफसाना बना सके ख़बर को। रिपोर्टास में असलूब बयान की ख़ास अहमियत है, यानी जिस तरह से बयान किया जाता है, जिस तरह से बना चढ़ा कर अल्फाजों को बताया जाता है, वो उसकी ख़ास अहमियत होती है। किसकी? रिपोर्टास की। अब कृष्णचंद्र एक रिपोर्टास लिखने वाले हैं। आइए इनकी सवाने हयात देख लेते हैं। कृष्णचंद्र भरतपुर में पैदा हुए। इनका बचपन पूंछ यानी कश्मीर में गुजरा, जहां उनके वालिद बहैसियत डॉक्टर तैनात थे। उन्होंने वकालत का इम्तहान पास किया, फिर अंग्रेज़ी में एमए किया। कुछ दिनों वो ऑल इंडिया रेडियो से वाबस्ता रहे। फ़िल्मों की कशिश उन्हें बम्बई ले गई, मगर उन्हें फ़िल्मों में ज़्यादा कामयाबी ना मिल सकी। बहुत ही आसान ज़बान में लिखा है बच्चों, आपको बेहतर तरीक़े से समझ में आ रहा होगा, इसलिए मैं इसको सलीस उर्दू करके नहीं समझा रही हूँ आपको, आप सुनने से ही समझ सकते हैं। उन्होंने कलम को ही रोज़गार का वसीला बनाया, यानी सिर्फ़ लिखने से ही उन्होंने अपनी रोज़ी रोटी का ज़रिया बना लिया। कुछ लोग कृष्णचंद्र पर बिस्यार नवीसी का इल्ज़ाम भी लगाते हैं। कृष्णचंद्र का शुमार उर्दू के बड़े अफसाना निगारों में होता है। उन्होंने अफसाने के अलावा नावल, इंशाइए, रिपोर्टास, ड्रामे, खाके, तंज़िया व मज़ाहिर मज़ामीन भी लिखे, मगर इनकी असल पहचान नावल और अफसाने ही की वजह से है। कृष्णचंद्र का पहला अफसाना यरकान है, जो अदबी दुनिया लाहौर में 1936 में शाये हुआ। उनके अफसानों का पहला मजमुआ तिलिस्मे ख़याल 1939 में शाये हुआ। उनके अफसानों के तकरीबन 32 मजमूए और 47 नावल शाये हुए। ये इंपॉर्टेंट चीज़ें बेटा, आप इन पर अंडरलाइन भी कर लिया करिए, ताकि एग्ज़ाम टाइम में आप इनको पढ़ सकें, जिससे अगर ये आपका ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चंस में आए तो आप इनको लिख सकें। अपनी तख्लीक़ात में वो बहुत खूबसूरत शायराना ज़बान इस्तेमाल करते थे। उनके यहाँ मंजर निगारी के आला नमूने भी पाए जाते हैं। उन्होंने हैयत और तकनीक के बहुत से तजुर्बे किए हैं। कृष्णचंद्र का तंज़ बहुत तीखा होता है। तंज़ मतलब जब ताना मारते हैं किसी को, हंसी मजाक में भी अगर ताना मारते हैं तो वो बहुत ही तीखेपन से। कृष्णचंद्र की तंज़िया व मज़ाहिया तहरीरें बहुत मकबूल हुईं, यानी बहुत शोहरत पाईं। बहुत सी मुल्की और गैर मुल्की ज़बानों में उनके अफसाने और नावलों के तर्जुमे हुए। उन्हें सोवियत लैंड नेहरू अवार्ड और पद्म भूषण का एजाज़ दिया गया। ये भी इम्पॉर्टेंट चीज़ है, आप इस पर भी अंडरलाइन रखिए, ठीक है। आइए अब पढ़ते हैं इनका लिखा हुआ चैप्टर, जिसका नाम है पौधे। एक रिपोर्टास है। ये एक छोटा सा हिस्सा लिया गया है
रिपोर्तास में से कृष्ण चंद्र की मजमूआ किताब है उसमें से लिया गया है। तो अभी हम पौधे पढ़ते हैं क्या लिखा है। जब सरदार जाफ़री और कृष्ण चंद्र निज़ाम कॉलेज से लौटे तो फ़राक और एहतशाम और डॉक्टर अब्दुल अलीम लखनऊ से तशरीफ़ ले आए थे। ये सब लोग खाने पर बैठे और यानी पर बहस कर रहे थे। और यानी मतलब नंगेपन पर। सरदार ने आते ही कलम हाथ में लेकर एक तजवीज़ इस अम्र के मुताल्लिक़ लिखना शुरू की और बहस तवील होती गई, यानी लंबी होती गई। जो बात चल रही थी उन लोग की उसके मुताबिक वो बहस लंबी हो गई। फ़राक हुस्नकार हैं, इसलिए उन्हें उरयानी से इतनी नफ़रत नहीं। हुस्नकार का मतलब यानी हुस्न को बढ़ा चढ़ाकर बताने वाला, हुस्न की तारीफ़ करने वाला। तो इसीलिए उनको नंगेपन से मतलब परेशानी नहीं है कि कोई किसी तरह की बातें करे, कुछ भी करे। वो आराइश करते थे, हमेशा हुस्न की बातें करते थे, इसलिए उन्हें इतनी नफ़रत नहीं थी। और एहतशाम की तबीयत कैसी थी? उनकी तबीयत में नौजवानी के बावजूद इतना ठहराव था कि वो रियानी को देखकर बिदकते नहीं थे। यानी बहुत से नौजवान ऐसे होते हैं कि नंगेपन की बातें हुई और उनका दिल मचल उठता है। लेकिन यहाँ पर कोई भी अश्लील बात सुनकर या कोई भी गलत बात सुनकर उनको दिल में कोई हलचल नहीं होती थी, वो बिदकते नहीं थे। उनकी जवानी में बहुत ठहराव था, बरफ़रोख्ता नहीं थे और सलवातें सुनाने पर आमादा नहीं होते थे। सलवातें सुनाना मतलब बुरा भला कहना, यानी वो ये भी नहीं करते थे कि इन बातों को सुनकर वो बुरा भला कहें। और डॉक्टर अब्दुल अलीम का अंदाज़ ये था कि मियाँ अभी तुम बच्चे हो, क्या तिफलाना बातें कर रहे हो। उनके हशाश बशाश चेहरे पर मुस्कुराहट की लहर दौड़ दौड़ के कम हो जाती थी। और डॉक्टर अब्दुल अलीम का मिजाज ऐसा था कि वो बातें करते वक्त कहते थे मियाँ अभी तुम बच्चे हो, और उनके अंदर ये काबिलियत थी कि वो गलत मौके पर सही बात कह जाते थे। उनके चेहरे पर हमेशा मुस्कुराहट दौड़ती रहती थी। वो अपनी दाढ़ी और वज़ाक़ता से फ्रांसीसी मालूम होते थे। कौन? डॉक्टर अब्दुल अलीम। अपनी दाढ़ी से और उनका जो पहनाव था उससे वो फ्रांसीसी मालूम होते थे। और अपने दरश्त अंदाज़ तकल्लुम से हेड मास्टर और आग बगूला होते वक्त 100% कम्युनिस्ट नज़र आते थे। दरश्त मतलब उनका जो करख्त लहजा था, जो खुरदरा सा पन था उनके अंदर, उसकी वजह से। और दूसरा अंदाज़ तकल्लुम यानी बात करने का जो उनका अंदाज़ था बहुत ही तीखा था, बहुत ही खुरदरा सा था। तो इस वजह से वो अपने हेड मास्टर से और आग बगूला होते वक्त 100% कम्युनिस्ट नज़र आते थे। ऐसा लगता था जैसे वो बिल्कुल अंग्रेज़ों के टाइप के ही कम्युनिस्ट पार्टी में से निकल कर आए हों। अक्सर लोग गलत बात गलत मौके पर कहते हैं या गलत बात सही मौके पर कहते हैं, लेकिन डॉक्टर अब्दुल अलीम के मुतालिक मशहूर है कि वो हमेशा सही बात कहते हैं और हमेशा गलत मौके पर कहते हैं। ठीक है, अगर क्वेश्चन भी आता है आपको इसको अंडरलाइन रखिए। रिपोर्तास में से डॉक्टर अब्दुल अलीम के मुतालिक क्या बात मशहूर है? तो ये बात मशहूर है कि वो हमेशा सही बात कहते हैं और हमेशा गलत मौके पर कहते हैं। चद्दर घाट कॉलेज में उन्होंने तकरीर करते हुए तलबा के मजमे में कॉलेज के उस्तादों को वो डांट बताई कि बेचारे अब तक याद करते होंगे। इसी तरह PEN कॉन्फ्रेंस के मौके पर जब डॉक्टर मुल्क राज आनंद ने तजवीज़ पेश की, हिंदुस्तान में भी फ्रांसीसी इंसाइक्लोपीडिस्टिस की तरह एक तहरीक जारी की जाए, तो बहुत से लोगों ने इस इनकलाबी तजवीज़ की हिमायत की। उनमें रियासत बीकानेर के वज़ीर सरदार पानीकर भी शामिल थे, लेकिन सिर्फ एक आदमी की पुरज़ोर मुखालिफत से ये तहरीक रह गई। पुरज़ोर मुखालिफत से यानी उसने उसकी बगावत कर दी उस तहरीक की, जो भी तहरीक चलाई जा रही थी इनकलाबी। ये मुखालिफत करने वाले जानते हो कौन था? यही अपने डॉक्टर अब्दुल अलीम साहब। आपने उठकर कहा तजवीज़ तो बहुत माकूल है, लेकिन मैं पूछता हूँ कि फ़्रांस में इस तहरीक के चलाने वालों में बड़े बड़े लोग थे, रूसो और वॉल्टेयर। यहाँ ऐसा कौन सा अदीब है, कौन ऐसा मुफक्कर है? आपने पूरे मजमे पर नज़र डालकर कहा मुझे तो आप लोगों में से एक आदमी भी इस पाए का नज़र नहीं आता, यानी इस हैसियत का। इस पर एक कहकहा बुलंद हुआ, यानी बहुत ज़ोरों की हंसी आई। फिर मजमे में से यानी भीड़ में से किसी मनचले ने कहा, और क्या डाइस पर भी कोई ऐसा आदमी आपको नज़र नहीं आता? डाइस पर सरोजनी नायडू तशरीफ़ फरमा थीं, जवाहरलाल नेहरू थे, फ़लसफ़ादां राधा कृष्णन, हरमैन ओल्ड और फॉरेस्टर और मुल्क राज आनंद, अहमद शाह बुखारी, पितरस और दूसरे लोग। डॉक्टर साहब ने डाइस पर निगाह डाली, सबकी तरफ देखा और फिर मजमे की तरफ मुड़कर कहने लगे, इनमें कोई भी नहीं। तहरीक गिर गई।
اس میں کوئی شک نہیں کہ ڈاکٹر صاحب سچائی کو اس شدت احساس کے ساتھ پیش کرتے ہیں کہ اس پر اس سختی سے کاربند ہوتے ہیں کہ اکثر اوقات ہمدرد بھی مخالف ہو جاتے ہیں، لیکن اس کی انہیں کوئی پرواہ نہیں۔ وہ ادیبوں کے مہاتما گاندھی ہیں، لیکن ذرا عدم تشدد کے قائل نہیں۔ عدم تشدد مطلب ظلم اور زیادتی برداشت کرنے والے یا اہنسا۔ عدم تشدد مطلب خود کو ظلم اور زیادتی سے علیحدہ رکھنا، یعنی اہنسا کا پارٹ پڑھنا۔ تو ڈاکٹر عبدالعلیم کے اندر یہ بہت اچھی خاصیت تھی کہ وہ ایک بات پر اگر اڑ جاتے تھے تو مخالف ہو جاتے تھے تو کوئی ان کے آگے ٹکتا نہیں تھا، وہ صحیح بات بولتے تھے، چاہے اس کے لیے ان کے خود کے ساتھ والے جو ان کے ہمدرد ہیں وہی ان کے خلاف ہو جائیں تو انہیں اس کی بات کی بھی پرواہ نہیں تھی۔ اور اگر کبھی ہندوستان میں ایسا قانون نافذ ہوا کہ ادیبوں کو ان کی فکری، ذہنی یا خارجی غلطیوں کی سزا ملنے لگی تو اس احتساب کا محکمہ ڈاکٹر صاحب کے ہی سپرد ہوگا۔ احتساب یعنی حساب کتاب کا ڈپارٹمنٹ بھی انہی صاحب کے سپرد ہوگا اگر ادیبوں کو ان کی فکری، ذہنی یا خارجی غلطیوں کی سزا ملی تو۔ ان کی صاف گوئی سے بہت سے لوگ ان سے گھبراتے ہیں، لیکن اس میں ان کی عظمت ہے، یعنی بڑھائی ہے، اور اگر اس صنف میں کوئی ان سے ٹکر لے سکتا ہے تو وہ حضرت موہانی ہیں، جو خوش قسمتی سے اس کانفرنس میں تشریف رکھتے تھے اور بلا ناغہ ان کے ہر جلسے میں شرکت کرتے رہے۔ چنانچہ جب ترقی پسند ادیبوں کی طرف سے عریانی کے خلاف قرارداد پیش کی گئی تو اس کی مخالفت کرنے والے مولانا حضرت موہانی تھے اور قاضی عبدالغفار، یعنی جب ایک جلسے میں شرکت کرتے تھے، جب حضرت موہانی اگر کوئی جیسے عبدالعلیم کا مزاج تھا ایسے ہی حضرت موہانی کا مزاج تھا، وہ بھی اس معاملے میں ٹکر لے لیا کرتے تھے۔ تو ایک مرتبہ کیا ہوا کہ عریانی کے خلاف قرارداد پیش کی گئی تو اس کی مخالفت کرنے والے حضرت موہانی تھے اور قاضی عبدالغفار تھے۔ مزے کی بات یہ تھی کہ نوجوان عریانی کے خلاف تحریک پیش کر رہے تھے اور بزرگ اس تحریک کی مخالفت کر رہے تھے، کیونکہ انہیں معلوم تھا کہ اس طرح نوجوان اذہان کی قوتیں مسلوب ہو جائیں گی، یعنی جو نوجوان نسلیں ہیں وہ ان کی جو طاقت ہے وہ سب کچھ فوت ہو جائے گی، سب ختم ہو جائے گی اور ان کی تخلیقی نمور جائے گی۔ مولانا حضرت موہانی کی پرزور تقریر سے قرارداد مسترد کر دی گئی۔ سبتے بے حد ناخوش تھا، کہنے لگا اماں مولانا کا ہمیشہ یہی رول رہا ہے، وہ جہاں گئے لوگوں کو مصیبت میں ڈالتے گئے۔ جب کانگریس میں تھے تو ہوم رول کے دنوں میں آزادی کا ذکر کر کے کانگریس ہائی کمانڈ کو خائف کیا کرتے تھے، ڈراتے تھے، اور جب کانگریس نے لاہور کانفرنس کے موقع پر مکمل آزادی کی قرارداد منظور کر لی تو آپ نے اشتراکیت کی پخ لگا دی اور کانگریس سے ایسے ناخوش ہوئے کہ مسلم لیگ میں چلے گئے۔ وہاں پہنچے ہیں تو اب بیچارے شریف خان بہادروں کو بغاوت پر اکسا رہے ہیں اور مکمل آزادی کا ریزولوشن پاس کیے دے رہے ہیں، ہر جگہ مصیبت میں ڈالتے ہیں یہ لوگوں کو۔ بھائی اب اچھا بھلا یہ ریزولوشن پاس ہو رہا تھا، خیر ہٹاؤ اب اس قصے کو، یہ کہہ کر وہ رک گیا اور اس کے چہرے پر ہزاروں درد کی لکیریں یکایک معدوم ہو گئی یعنی مٹ گئیں، اور پھر وہ کھلکھلا کر ہنس پڑا۔ مگر بھائی یہ خوب ہیں، مولانا چٹان ہیں، بس کسی کی نہیں سنیں گے، اپنی جگہ سے کبھی نہیں ہٹیں گے۔ دوپہر کو پریم چند سوسائٹی کا افتتاح تھا، یعنی انوگریشن تھا۔ حسین ساگر میں جو کلب ہے وہاں دعوت بھی تھی، ادیبوں کو کشتیوں میں سوار کر کے کلب میں پہنچایا گیا۔ درحالکہ اسی وقت ایک راستہ خشکی سے بھی جاتا تھا، غالباً موٹر بوٹ کی نمائش مقصود تھی۔ کلب کی عمارت جھیل میں تعمیر کی گئی ہے، کوئی 50 کے قریب ملازم ہوں گے، یعنی نوکر ہوں گے۔ مطلب جو دعوت نامہ آیا تھا وہ جھیل میں ایک پارٹی تھی، اس کی عمارت جھیل میں بنی ہوئی تھی، تو وہاں پر کشتی سے ہی جا رہے تھے اور خشکی سے بھی ایک راستہ تھا۔ 8 کورس کا کھانا، اس دعوت پر اتنا صرف کیا گیا تھا، اتنا خرچ کیا گیا تھا کہ غالباً پریم چند کو اپنی زندگی میں اتنی رائلٹی نہ ملی ہوگی۔ یورپ میں جب ادیب زندہ ہوتا ہے تو اس کی قدر ہوتی ہے، ہندوستان میں مرنے کے بعد اسے پوچھا جاتا ہے۔ چنانچہ آج پریم چند سوسائٹی کا افتتاح تھا۔ قاضی عبدالغفار تقریر کر رہے تھے اور مرغن خانے دعوت میں شامل تھے۔ جھیل کے منظر سے ادیب لطف اندوز ہو رہے تھے۔ قاضی عبدالغفار کی شخصیت پر متانت کا ایک دبیز پردہ پڑا ہوا ہے، لیکن اتنا دبیز بھی نہیں کہ ان کی جبلی خوش طبعی اس متانت کے اندر سے جھلک نہ اٹھے۔ مطلب یہاں پر دعوت میں کیا تھا، مرغے وغیرہ تھے اور جھیل کے منظر سے سب لوگ لطف اٹھا رہے تھے۔ قاضی عبدالغفار بھی جو تھے ان کی شخصیت پر بھی متانت کا دبیز پڑا ہوا تھا، یعنی پردہ پڑا ہوا تھا۔ متانت مطلب
رنگینی کا، لیکن اتنا دویز بھی نہیں تھا کہ ان کی جبلی خوش طبعی اور اس متانت کے اندر سے جھلک نہ اٹھے۔ متانت ہے لیکن بوجھل نہیں، خوش طبعی ہے لیکن کھل کر نہیں ہے۔ ایسا معلوم ہوتا ہے کسی چیز نے، کسی خاص واقعے نے یا کسی خاص ماحول نے ان کے ذہن کے، ان کے فکر کے، ان کی فطری صلاحیت کے 2 ٹکڑے کر دیے ہیں۔ وہ اس پر بھی مجبور ہیں۔ اس پر دونوں رنگ ایک ہی شخصیت میں جھلکے نظر آتے ہیں۔ پیرس کی رنگینی بھی ہے، عالمانہ زہد بھی ہے، شگفتہ انچہ پردازی بھی ہے اور فکری ٹھہراؤ بھی۔ لباس میں عمارت کی جھلک ہے اور گفتگو میں حلم کی چاشنی۔ تیور جاگیردارانہ ہے اور ذہن باغیانہ ہے۔ قاضی صاحب ایک ایسے نوجوان جسے عرصے سے کسی نے گدگدایا نہ ہو لیکن خود اس کے دل میں شوخیاں چٹکیاں لے رہی ہوں۔ کاش کوئی مصنف لیلا کے خطوط کو گدگدا دے اس طرح کہ وہ بھری محفل میں، یاروں کی محفل میں نہیں، ہزاروں لاکھوں معمولی آدمیوں کی محفل میں کھلکھلا کر ہنس پڑے۔ یہ گدگدی ایک بہت بڑے شاہکار کا پیش خیمہ ہوگی۔ مطلب کیا ہوا اس میں؟ جو چیپٹر دیا گیا ہے یہ ایک انجمن ترقی پسند مصنفین کی حیدرآباد کی کانفرنس کا رپورتاژ ہے، جس میں بتایا گیا ہے کہ بہت سے دانشوروں کی، عقل مندوں کی مجلس تھی۔ اس میں جب بھی کوئی تجویز پیش کی جاتی تھی تو کچھ لوگ تو حمایت کرتے تھے اور کچھ لوگ اس کی مخالفت کرتے تھے۔ ایسا ہی اس کانفرنس میں بھی ہوا۔ ٹھیک ہے، تو یہاں پر ذہنی شکل بتائی گئی ہے لاسٹ کے پیراگراف میں۔ اب یہ چیپٹر تو یہیں پر اختتام کرتی ہوں میں۔ کل ہم اس کے سولیوشن کے بارے میں پڑھیں گے، اس کے سوالات اور جوابات پر نظر ڈالیں گے۔ اب مجھ کو اجازت دیجیے، اللہ حافظ۔